देखा तारो लोग भाई लोग भोरे भोरे कलू भैया माथा पर टोकरी में झाट लेके बेचे जाता रहन। 1 मिनट भाई लोग तनी गौर से देखा लोग, मतलब वो झाट है कि नेनुआ है। हमरा लगा था नेनुआ बेचता रहन। तो चलो भैया नेनुआ बेचा, हमनी तोरा पीछे बानी, आगे तोरा गाना में बानी जुड़ा। हाल बा करे जा लोग। तो भाई लोग आज के वीडियो सिर्फ मनोरंजन खातिर बा, ना दिल पर ना गाड़ पर ना लाड़ पर ले के बा, देखे के बा और हंस के भूल जाए के बा। होने कहाँ तक रहो मुठ मर बका। तो वो सब बात छोड़ा और भाई लोग बिना कोनो लाड़वा लहसुन के वीडियो स्टार्ट करल जाओ और चलो भोजपुरी सिंगर के पेलल जाओ। सेव करे ढूंढ रही हूं अपने लिए देखो तारो लोग भाई लोग छौड़ी के कहे के मतलब बा कि ढूंढ रही हूँ अपने लिए बॉयफ्रेंड। कारे तोरी बहिन चो दो, मतलब बॉयफ्रेंड काला ढूंढता रे, ओकर गाड़ मरबे का। 2 एकर बहिन चो दो तोरा साथ में बा, इतना पीछे पीछे घुमावता रे, वो कनिए से पेलवाओ ना तोहर बहिन चो दो, मतलब बॉयफ्रेंड काला ढूंढता रे, ओकर गाड़ मरबे का। अरे बहुत देता हो तातना लइतन ते आदे पीछे धुमामतिया तो देखो तारो लोग भाई लोग एकर बहिन चो दो ऑर्केस्ट्रा के रंडी के, मतलब इतना इतना एकर बहिन चो छोट छोट लड़का के लेके पीछे घुमावता। एकर बहिन चो दो गाड़ देखा के सबके पीछे मतलब घुमावता। एकर बहिन चो दो एकनिए के तराज बा, सब्जी कम बेचाता एकर बहिन चो दो गाना में, आ गाड़ ज्यादा देखावता छौड़ी सा। आ एकर बहिन चो दो लड़का भी सारवा लड़चट बा, ओकनी के पीछे एकर बहिन चो दो भागता। देखा तारा लोग भाई लोग भैया जी के गोलका बैगन देता रन। ए भैया गोलका बैगन से तोरा पता बा ना काम चलता छौड़ी सके। लमका बैगन दा एकर बहिन चो दे एक हाथ के कि पेल के मर जावे एकर बहिन चो दे। गोलका बैगन देला का फायदा बा, एकदम के लड़चट आदमी बड़ा का दिमाग नहीं खे, मतलब गोल बैगन से केकरा काम चले वाला बा। लमका बैगन दा आ ओकरा गड़िया में पेल दा एकर बहिन। ए मालिक हो देता हो तातना बढ़िया लइती दातिया। अली बाप तारो लोग भाई लोग एकर बहिन चो दो जौन आवत तरह से छौड़ी 1 नंबर के एकर बहिन चो दो ऑर्केस्ट्रा के माल लौकत तरह से गच गचवा। ये एकर बहिन चो छोट छोट कपड़ा पहन के एकर बहिन चो दो गाड़ दिखावत तारी स, आ वीडियो में काम करता रही स कल्लू भाई के साथे, कल्लू भैया के। तो आगे उघार के देखावत और बहिन चो दो लोग तो उनके गाड़ देखेला हमनी चुतिया है। लोग आज के वीडियो ही समाप्त करता नहीं, और अच्छा लागल हो तो लाइक सब्सक्राइब करिए और जा